फुलुची महानदी वृद्धि पाउछि जलस्तर जार प्रभाव रे बांकीर उत्तर पार्श्व रे रहिथिबा हुळुहुळा पोल उपरे प्रवाहित हेउछि 4 फुट उच्च रे बन्या जल जेउथि पई एबे बाह्य जगतरु विच्छिन्न होइछि बांकी ब्लॉक रो 4 गोटी पंचायत। अन्यपटे तिगिरियार 2 रु ऊर्ध्व पंचायत सेपटे शह शह हेक्टर चाष जमी जलमग्न। महानदीर वृद्धि अन्यपटे हुळुहुळा पोल उपरे बन्या जल प्रवाहित को दृष्टि रे रखी प्रशासन पक्षरु बाउंस बैरिकेड करा जाई पानी भीतर दे जीवा आसीबा पई बारण करिछि ब्लॉक प्रशासन। एबे महानदी जलस्तर हु हु होई बढ़ी चलीछि। सेपटे कईमुंडी गाँवर 2 गोटी वार्ड 16 एवं 17 नंबर वार्ड एबे बाह्य जगत ठारू विच्छिन्न रहिछि। गाँ को संजोग करी रहिथिबा मुख्य रास्ता उपरे प्रवाहित हेउछि बन्या जल। सुविधारे आपणको स्वास्थ्य सेवा जोगाई देबा हमर लक्ष्य। हाईटेक मेडिकल कॉलेज एंड हॉस्पिटल भुवनेश्वर।